आ गया। अरे, मैं तो आ ही रहा हूँ आपके पास, आप तैयार हो लिए? पपीता हूँ डाल। अच्छा, लाल कलर का सूट पहरे आप। हाय रे। आ गया, अब किसी लगूं? अरे कमाल, आज तो वैजयंती माला भी फैल कर रखी है। और मेरे तो वो गाना आ गया, हम बने तुम बने एक दूजे के लिए, I don't want to say। चले? अच्छा, नू कित चले? दो दिन हो गए, मेरी तो जाड़ में इसा भुंडा दर्द हो रहा, मेरे तै तो दवाई भी कोन दवाई, और इस तै तो शॉपिंग करा के लावेगा। बांध री सिर नै, और दुखै तेरी जाड़, क्यों फंड भरण लाग रही है? जाड़ का दर्द है तो सर में जा रहा है, यो तो तेरा कोनी। तो कौन आयो? मेरे तै वादा करके जा रहा था, शॉपिंग करवा के ले आऊंगा। मैं तेरे तै बातें कोन करदी, थम बताओ मन्नै। के बात, या किमे घणी चिकनी सै? सुन, सुन, सारी हाण ताती मत होए रहा करो। देख, इसने शॉपिंग करा ल्याऊं और तेरे जाड़ के दर्द की गोली ले आऊंगा। किस्सा खत्म। हाँ। चलो डार्लिंग। नहीं, पहले मेरी जाड़ की दवाई, फिर मैं भी तैयार होके आऊंगी, चश्मे ला के आऊंगी। मैं घरां पाड़ दूंगी प्लास गेला। डॉक्टर के जाके के करेगी वो खर्चा की मशीन नरी। चल, आए पास पाड़ दूंगी। चल। ना, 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 मैं कोन जाण दूं। ए बुआ, म्हारे सै ना चालती हाणा शुभ काम में लीकड़े नहीं तोड़्या करते। आई समझ में? इब मैं वैद नहीं, डॉक्टर नहीं, बाहर सै डॉक्टर, उड़े तै गोली ल्याके अर जब ल्याऊंगा। और वैसे भी आज का डे मेरा है। मैं कोई खेलड़ कोनी आ रही, मैं जाण कोन दूं, मैं आड़े ही मर जाऊंगी नी आज। तू न्यू कर, मरे जा, मरे जा। चले जाऊंगी। तेरा कनागत अर क्रियाकर्म करके हम बाजार में जाएंगे। चल। मैं मर जाऊंगी तो फिर तो इसके खुले पट्टे हो जाएंगे। जमा कोनी मरूं, न्यूए छाती पे मूंग दलिंग, दलिंग, दलिंग। चल बदलू। अरे रुको, रुको, रुको। एक बात सुनो डार्लिंग, ये हाथी बरगी। अच्छा। अरे, मैं तो डरता इसने हंडा ल्याऊंगा बाजार के पाछे के। सच्ची? तो कती चिंता की जरूरत नहीं सै। मैं तेरी गेल्यां था, तेरी गेल्यां सूं, तेरी गेल्यां रहूंगा। तू तो मेरी फुल्लन देवी सै। यो तो बेरा ना बिना फेर्या कसम। इसकी गेल्या था तू, इसे की गेल्या रही है तू। आखिर में नहीं बताओ था मन्नै। एक काम करो, अपने भाई पे एक मेहरबानी कर दो। बेबे, तू अपनी शॉपिंग कर ल्या। अरे बेबे, डॉक्टर धोरे तै तू अपनी दवाई ल्या, ये अपने भाई ने माफ करियो। ए राम चाहिए रे। चल। अरे सीधा चाल पड़े। अरे उरे ने कित जा है? तेरी जगह आड़े सै। अरे बैठ नीचे। अरे बैठ जा। बैठ। किमे बोलेगा? मैडम जी, आज पहली बार जेब से पैसे ला के दारू पी। और वा आपने सारी तुड़वा दी मेरी। अरे। हाँ जी। जै तने खर्चे ते डर लागता हो ना, हाँ? तो तू दारू के ऊपर रुपया ना उड़ावे। दारू बहुत काम की चीज है, कदे कदे पी लेनी चाहिए। अच्छा। जी हाँ, या लाइन शेक्सपियर ने रफ कॉपी में लिखी थी। बेटा। हाँ जी। घणी दारू पी के घणा अधर उठेगा ना, तो गिरता भुंडा लागेगा। हाँ? और जब गिरेगा, फिर थाने में आड़ा पड़ा पाओगा। देखो जी, ये आप सरकार ने हमारी सुरक्षा खातर तैनात कर रखे हो। अरे डट जा, वा सुरक्षा हो वैसे। तू पहले नू बता, तने दारू क्यों पी? वाह जी, तुमने बोलने तो दे, तुमने। हाँ, बोल। हाँ। वो जी, क्या है, मैं बहुत दुखी परेशान था। या बैठो, सुनाओ। हाँ, बताओ। क्या है? हम तीन जने पीण बैठ गए। दारू का ढक्कन खो गया। वो छोड़ता तो वो उड़ जाती और पीनी पड़ी। बेटे, इब तेरा टाइम आ गया उठण का इस दुनिया में तै। तू बता। हाँ जी। तू इस दारू पी के हंगामा क्यों करया करे रे? हैं? अरे बोल ना, बोलता। मौका तो दियो बोलने का। एक मौका होया करे आखिरी। हाँ। बार बार मौका नहीं मिल्या करे। अच्छा। समझ गया? तो जी, वहाँ पे बोतल तो खत्म हो, वहाँ होण भी ना दी आपने, उससे पहले पीटने लग गया। जनाब, यो खजेड़ू के करा है? मेरे भी ना कई दिन तै भड़क कर राखी है। खचेड़ू। हाँ। की ढाल बैठा सै? आड़े के तेरे अंडे ना भरे सैं? अपना पिछवाड़ा टेक के बैठा हूँ, और इतना भूंडा लागू हूँ तो मेरे हाथ खोल दे, फिर मेरी चाल देख। घणी बकवास मत करे, ना साले का हलक में दे दूंगा या। हाँ मैडम, यो की ढाल पकड़्या, के मामला सै? यो जाणन खातर तो आपने फ्लैशबैक में जाणा पड़ेगा। जिसने मेरा दिल तोड़ दिया, इसलिए मैंने पैग पिया। मीना, आ गया तेरा दीवाना। अरे, बोले तू? हिम्मत क्यूकर होई रे, हैं? गलती हो मैडम जी। गलती होगी? हाँ। मेरे बारे में आया अर मेरे ते फालतू बोले, हैं? गलती होगी मैडम। रख दे। अरे खचेड़ू, तू मेरे सामान पर नजर गेरै था? देख। मेरा मतलब है साहब कि मैडम साहिबा पर नजर गेरै था। और मैडम, आपने वो कति ठीक करया। अरे खचेड़ू, तू आड़े के अपनी इसी तीसी कराण आ रहा है? मैं के आड़े मौसम का हाल बताण आया था, मैं तो अपनी लाजो की रिपोर्ट लिखवा रहा था। लाजो की रिपोर्ट? बेटे, एक बात बताऊं? हाँ। एक दो एफआईआर का पर्चा तो तेरा जरूर होगा, क्योंकि तन्ने ड्यूटी ऑफिसर पे हरकत करी सै। ड्यूटी ऑफिसर तू? तू रंडवा हवलदार है, रंडवा हवलदार था और रंडवा हवलदार रहेगा। ऑफिसर यो। बेटे। हाँ साहब। मैं अपनी जिंदगी में कई बार टूट्या सूं, आज फिर टूट गया। देख मेरी किस्मत, मेरे दो दो लुगाई, मेरे दो दो सासू, और उन सासुआं के चार चार लोग, और फिर यो सारा गांव, सारा डिपार्टमेंट मन्ने रंडवा कह सै। मन्ने क्यों दुख देखणे पड़ रहे सैं? साहब। मैं, हाँ। इस आदमी ने साइकिल तै टक्कर मारी थी, उसका हिसाब तो ले लो। हाँ, दीदे, मैं भूल गया था। हाँ। मैं अपनी फ्लैशबैक स्टोरी में चले गया था। आ रहा हो? के कह था? हवलदार सै, हवलदार रहेगा। सुल्लड़ हवलदार जिसके घर में बड़ जा सै ना, और वो भी इस डंडे समेत, उनके घरां जाके एक बार बूझ, अक हवलदार की के ताकत हो है। एक काम कर, हाँ। इसके बहम सै, हाँ। अक मैं रंडवा भी सूं और हवलदार भी सूं। डा गेर साले ने। ठीक है साहब। हाँ, कितनी बछेरी है। हाँ, ये नहीं ना। जब बेटे चौथी राड नहीं घलवा दी, तो मैं भी असली नहीं। साले का गोला ला खिलाऊंगा। अच्छा, अच्छा। मैं हाथ जोड़ के माफी मांगू साहब, गलती होगी साहब। ये मैं पहले, मैं अपनी लाजो तै पहले मैं दुखी हूँ साहब। यार, पहले वो मैडम ने पीट दी, इब आप पीटण ला रहे साहब, मैं पहले पतरी पीड़ित हूँ। एक बात बता, तू इब हाथ जोड़े सै, जब उड़ै मैं नहीं दिखूं था, जब तन्ने अपनी साइकिल की टक्कर मारी मेरे? ये जनाब, उड़ै मेरे नशे थे। ये उतर गए साहब, सारे नशे उतर गए। और रही बात लाजो की, सुणन में आया करता, अक तू लाजो तै बहुत घणा प्यार करया करता। करूँ। उनके हाथ पां भी दाब्या करता, रोटी टुक्का भी करया करता। फिर टेंशन क्यों ले रहा सै? आ जाएगी, कित्ते ना जावे। और आजकल कित्ते चली जावे वा, तेरे जिसी सेवा पाणी कोई भी ना करे। ओह, ओ जनाब, ये आपने तो बाट भी ना देखी यार, फिर भी दूसरा ब्याह कर लिया। अरे जनाब तो तीसरा भी करेगा, तू साहब की रीस करेगा के? अरे ओ दीदे, ये दो तो मेरी बुआ मेरे ते संभलती भी कोना, तीसरा परथा करवा दे मेरा, मारोगे मन्ने। ये आज मैं मेरी लाजो बिना नहीं रह सकता जी। जै तू अपनी लुगाई ने इतना चाहवै था, तो तू मेरी कानी क्यूकर लखाया? ये जी, मन्ने आप मेरी लाजो जिसी लागे जी। कती वे दो आंख, एक नाक, दो कान, एक मुंह, 32 दांत, वाए चाल कती इसी शक्ल जी आपकी। ओ नशेड़ी, ये तो सबके होया करें। पर जी लाजो जिसी कोई नहीं, और आप जिसा तो कोई भी कोई नहीं जी। अरे आराम से बैठ जा तू, बना दूंगा तेरा आशिक। ये अजी और तो सारी बात ठीक है जी, पर आप मन्ने कती मेरी लाजो जिसी लागो जी। जनाब, के तो इसने समझा लो ना, मैं इसका थर्ड डिग्री दे दूंगा। ना, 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 या गलती मत कर दियो। मरेगा आधा माणस और हमने सारा ने पूरे की सजा हो जाएगी। इसने ते जीरो ही डिग्री भतेरी सै। मेरे कोई सा हाथ मत लगा दियो, मैं डीसी ऑफिस में तेरी सारे की कंप्लेंट कर दूंगा। और कंप्लेंट में जाके के कहेगा कि लेडीज कांस्टेबल ने छेड़ा था और पुलिस वाला ने छेड़न ना दी। डीसी की स्पेलिंग के हो सै बेटे? DRC। पूरी बता, फुल फॉर्म बता। दारू प्याओगा? दारू प्याओ तो बताओ। लगा। लगा, लगा, ले। हाँ, डीसी, डीसी। जनाब, यो तो मार दिया आपने। ठीक है, ये तो मर गया। एक काम कर, सुन, ऑक्सीजन बढ़ जाएगी, एक बार मुंह के मुंह लगा के फूंक मार दे इसके। आप बावले हो रहे हो के? शराब पी रहा है। नहीं, नहीं, मैं ठीक हूँ, मुंह के मुंह नहीं, मुंह के मुंह, मैं ठीक हूँ। खड़ा होइए एक बार। खड़ा हो। खड़ा हो। देख, ठीक सै तू? हाँ, मैं बिल्कुल ठीक हूँ। ठीक। तो मेरी सांस तुझे शर होके मरा गाड़ है। ल्यू करो। सुनो भाई, पंखा पाट लिया, चा मंगवाओ। बैठो। हाय रे, हो, हो, हो। हे भगवान, या चौकी भी इसी जगह खुलवाई सै सरकार ने, जड़े कुत्ते जितनी कदर सै म्हारी। अरे खड़्या क्यों सै, चा लिया? ले आऊं सूं जब। हम ते अड़े मर रहे थे, तेरी भी करड़ाई तने खींच के लेके आई सै आड़े। नहीं, हाथ जोड़े, फिर मैडम तेरा भी लोग बाज रहा सै। पर मेरा तो ब्याह ही ना होया। और तुम मेरे बारे में क्या विचार है मैडम? तेरी मत। ठीक सै जीजी, कित हो गया ये, बस बुहारी ए काढ़ी है। सारा ही पड़ा डांगरां का भी। तू बता। चल, ठीक सै। हाँ, मन्ने देख लिया, तू घर में बड़ लिया है। मेरी बटन की आंख सै। अरे तेरी बटन कड़े है, तेरी तो आंख है एकदम चील जैसी, जी बालक कंचा खेल ले। के कह सै? अरे मैं न्यू कहूँ था, मैं थका रहा हूँ और मैं जाके सोऊं। थकण नै तू के विदेश का दौरा करके आ रहा सै? न्यू ना कहता मूत पी के आ रहा हूँ। मूत ना पी के आ रहा, सोम रस पी के आ रहा हूँ। इस बिना दुनिया अधूरी है बावली। कोई बात ना, जिस दिन इस घर नै छोड़ के जाऊंगी ना, बेरा तो तन्ने जब लागेगा, इस बिना अधूरी सै के मेरे बिना अधूरी सै। अरे तेरे बिना दुनिया अधूरी नहीं है, मेरी दुनिया ही तेरे बिना अधूरी है। हाँ। तू घणी झूठ ना बोले। हमेशा चिकनी चोपड़ी बात मार के मना ले है मन्ने। जाके सो जा, कल चालना सै शहर में, और मेरे खातर जींद की जूती लेके आइए। जींद की जूती। शक्ल तो चप्पल वर्गी सै और जूती चाहिए इसने जींद आली। के कह सै? अरे, मैं न्यू कहूँ था, अक तन्ने जींद की जूती जूती नहीं, तन्नै मैं जींद का राणी तालाब भी दिखाऊंगा। अर उड़ै तू अपणे जैसे बुढ़िया के बाल खा खा के जींद का तालाब देखिए अर मेरी गेल्यां सैर करिए। मतलब मैं बुढ़ी हो रही सूं, हैं? फिर मैं तैयार हो ल्यूं। अरे बेहूदी, जाणा जब तेरे कै है तो आज तैयार के करण होगी तू? हाय, मेरा तो इसा जी करै मैं इब्बे तैयार होकै सो जाऊं, टेम तो बच जागा। हे भगवान, ए बेहूदी रांड में तू थोड़ा सा भेजा भेज देता तो तेरा के बिगड़ जाता? मेरा तो घर ठीक तै बस जाता। भाई, सो जाऊं। हाँ शेरू, फ्री के चक्कर में घणी पी गया। जब फ्री की थी, इतनी पीण की किसने कही थी, हैं? चढ़ भी इसी गई। अंडे की भुज्जी भी खाली बना रिफाइंड में, मन्नै अंडे की भुज्जी भी खाली बना रिफाइंड में। इसकी बेबे के दे दे आ दारू चढ़गी माइंड में, इसकी बेबे के दे दे आ दारू चढ़गी माइंड में रे, इसकी बेबे के दे दे आ दारू चढ़गी माइंड में। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं। अरे रिश्तेदार, कहाँ से आ रहा है? थोड़ी सी हमें भी पिला देता। तन्नै बेरा कौन हूँ मैं? इस एरिये का हौलदार। हौलदार गेल्यां जबान लड़ाई, धरती में गाड़ दूंगा, जितना बाहर लिकड़ रहा उतना ही भीतर। मुझे के बात, आप पी के आए हो? अरे नहीं, मैं तो खा के आया हूँ। अरे कछुए से, और कसर ए रह रही है पीण की? मेरी सारी बोतल पी गया तू। मैं तो नू कहूँ थी, अगर आपने पीणी थी तो घरां बैठ के पी लेंदे। जे किते चुराहे में पैर आ जांदा, किमे भूत भात चिपट जांदा तो? ये भूतां के पैंडा मत छुटण दिए, खा लिए नी भूतां ने। ये भूतां के डर के मारे मैं बाहर पी के आऊं, ना तो सोफी में मैं घर में नहीं बड़ सकता। मुझे पीने का शौक। चलो आ जाओ फिर, इब रोटी राटी खा लो। यार, न्यू बताओ। हाँ। जिस माणस के हाँ। दो दो लुगाई, एक गुलगुला सी, एक जलेबी सी, कुण साला रोटियां पर टूटेगा? जरूरत ए नहीं। खा के आया तू? खाई थी। ठीक सै, पर असली भूख तो घर में मिट्या करे ना, ये छोले भटूरे थोड़ी मिट्या करे। तू आज माथे में क्यों, तू आज तन्नै नहीं लिए के? ना, मेरी खत्म हो रही थी। सुन, एक काम कर, ठा ले और मारांगे। चल ठीक है, चल आज फिर मेरे कमरे में सोइए। ना ना, थम दोनों जने दारू पी लोगे तो थारी लड़ाई हो जाएगी। लड़ाई ना हो, दारू पिया पाछे तो मुजरा होया करे। इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा। तू न्यू कर, थोड़ा सलाद काट ले और आज नमकीन भी ले। और सुन, कुणबे में रलण ताईं तन्नै भी पैगां की शुरुआत करनी पड़ेगी। और तीनों भटकाया करांगे पैग, और फिर देख, हमने देख के पब्लिक भी भटकेगी।